इसका धंधा तो बंद होगा, या जो या कर रही, ठगण लाग रही। वो किसे लुगाई ने न्यू कहते, छोरी भाज जाएगी, छोरा मर जाएगा, एक्सीडेंट हो जाएगा, ये बात कह। भैंस मर जाएगी, थारा ये लाल कपड़े में लाल कपड़े में रखे थे, इब तो ये तारा का खोल रखे। अर इन मनी बोली, अक नाग आओगा, और वो मणि छोड़ और वो मणि छोड़ के जागा। अच्छा, या लपेट के दे दी। दे दी। अब या सोने की ईंट सै। अच्छा, और ये भी सोने की ईंट सै। 1.5 करोड़ की, काकी मौज कर। और उसका पार्टनर मिला के रात ने फेर जाप्ता बांध्या, 3100 रुपया की फेर कढ़ाई ली मेरे पसंद ने। काकी मैं का डरूं तने। और तू किसी आगे जिकरा ना करिए, तू घणे घाटे में आ री, मतलब 2-2.5 करोड़ के घाटे में तू आ रही है। और तेरा काम सोना का मामला है, वो घरां सोना कितना का मतलब पाया गया है? भाई, यो थारा आगे है, देख लो कितना सही हो, यो दे रखा है सोना तो। ये मामले की शुरुआत बताता है, शुरुआत में उसके जो भगतने के चक्कर में कुकर फंसी थी। मैं न्यू फंसी, मेरी झोटड़ी मर गई। अच्छा। और मैं डिगर गई पर के दाने दिखाण उसके। हाँ। और तो वा दाने ते बिला मका बेबे झोटी मर गई मेरी तो, और न्यू न्यू कई बोली बिला बे तेरा घणे नुकसान हो लियो, पाछा 2 करोड़ का नुकसान होया था। और तू डिगर जा उसके। मैं डिगर गई भाई, मन्ने न्यू भी बेरा था पहले तक या करे है पूछा, फिर मैं कदे उसका गई नहीं थी। ठीक है। मैं डिगर गई। उसने दाने दूने देखे, बोला कि इन्हें गंगा जल में भेज दिए। और इन्हें जे खू गए ना, और तो खून नहीं देने ये, वो थे सात दाने। जी। मैं पल्ला बांध लाई उनने। गंगा जल में भेज दिए, बोला तड़के उनने लेके आ जाइए। मैं तड़के लेके गई तो वह सात पाए। और तो सात पाए तो वह बोली, काकी मैं कहा, बोला, पितर तो थारे ऊँ तो घर आए हैं, पर बाकी उछल रहे हैं, नुकसान ज्यादा देवा हैं। पर 11,000 की कढ़ाई लगेगी। और तेरा जाप्ता हो जाएगा, कोई तेरी झोटड़ी का दिक्कत नहीं, कोई तेरे घर में दिक्कत नहीं रहेगी। ठीक है। मका ठीक सै भी। मन्ने भाई वह 11,000 रुपये दे दिए। फिर भाई उसका फोन आया, मतलब उसने इतना तावड़ा भी नहीं करया कि भाई उस अगले दिन कर दिया। बोला, तू इसमें चौकी ला 5-4 दिन। अच्छा। मैं भाई हर रोज जानती उड़ै। और तो उड़ै जानती जुकर या बेबे बैठी है, बहू है, ये भी जाया करते और भी जाया करते, अब नाम नहीं ले सकते और फालतुआ का। घणे जाया करते उड़ै। गांव के कितने जानते होंगे? गांव के घणे जाया करते भाई। उड़ै मतलब वो कमरा हा भर जाया करता उसका पूरा। और तो भाई वा फेर लाग जानती, वा दीवे लवाण लाग गई वा। तो मन्ने न्यू पूछ ली, अक बेबे, ये दीवे क्यां के लवाया करे तू? मैं गई थी ना तो सब तो पाछे। ठीक है। बोल्या, काकी, मैं का डरूं तने। और तू किसी आगे जिकरा ना करिए, तू घणे घाटे में आ रही है, मतलब 2-2.5 करोड़ के घाटे में तू आ रही है। और तेरा काम बन जाएगा। भाई, चाहे तो मन्ने लालच ला ली, लालच तो हो ही गया, अगर धन लिकड़ेगा तो भाई। और बोल्या, तेरे घर में धन सै। मैं बोली, बेबे, 15 ही साल हुए बनाए न तै, आड़ै तो धन नहीं हो सकता, क्यों हमने खेत में बना रखा। हाँ। बोल्या, ना, धन सै इसमें, मैं खींच के ल्या रू खेड़िया में तै। मैं कहा, चलो बे। मैं बे खर्चा वर्चा के आओगा? बोल्या कि खर्चा तो अब्बल बैठेगा। 31,000 की तो कढ़ाई एक लागेगी। और जुकर मैं ये 50,000 की एक लागेगी। और जुकर ये 3100 की तो मैं उसका घरां भी दे के आ रही हूँ, बेडुए की हवा। मैं और छोरा घरां भी दे के आए, तीन कढ़ाई 3100 की, 9,000 रुपये। अच्छा। उसका घरां भी दे के आए हम। और तो पूछते पाछते गए, वह हमने के रोज जाया करते, वह घरां डिगर गई, मैं वे किच्छा तू, बोले, आकी साइड दे कढ़ाई लेके आ जाओ, ज्यादा नुकसान होने हो रहा थारा। और आड़े एक कर दूँ मैं लटोटर पटोटर, बोले, उड़े म्हारा कोनी करनिया कोई, मका अच्छा बेबे। हम देकर आगे चाह पानी पिया, अगला ने देख इज्जत करी, उसके माँ बाप ने तब न्यू नहीं कह सकते, म्हारी इज्जत नहीं करी। चाह पानी भी पिया, उसकी माँ ने 100 रुपये भी दिए मारते ही। आगे वो क्या ना, वो हांडी दाबे थी, वो भूत म्हारा उल्टे ही फेर आगे। वो छोरा है, वो कचड़ गया ताप है, वो लाग्या बबकारण है। और वो छोरा बोल्या, मतलब ताप में बबकारा था, न्यू मान लो, चाहे म्हारा भूत सै भी, न्यू मान लो, म्हारे लिकड़े कोन्या। बोल्या, मैं तड़क्या गा रहा, तने मेरी जात पूछी। उस, मतलब, एक छोरा म्हारा, जिसमें होद में डूब के मर गया था। तो मेरी, मैं तड़क्या गा रहा, तू उन्हें बंधवा के गेर आई। मैं तड़क्या आ रहा, मेरी जात पूछी। मैं बोली, तू मेरा साला नहीं लगदा। जब तू बंधवा दिया, मैंने सब काम कर दिया, तू म्हारा आ गया, तो तू साथ दे तेरे भाइयां ने, दुख क्यों दे रहा है? मैंने फोन करया, मैं बेबे, ओ तो तेरा फेर आ गया, छोरा तो म्हारा तो उल्टा ही। और तो उसकी माँ भी आ रही है मका। और तो वा बोली, काकी, मैं कहा, बोला, साइड दे ही कढ़ाई लिया। और इब्बे जाप्ता बांधांगे। उसने फिर एक और उसका पार्टनर मिला के रात ने फिर जाप्ता बांधा, 3100 रुपया की फिर कढ़ाई ली मेरे पसंद ने। बोला, इसका सौदा ल्यावांगे। उन्हें फिर बांध के किते गेर आए बोडड़ बाडड़ में। लुगड़ी वो बांध रहे थे, सात डाल की कातर पातर के रखे के। हाँ। वो फेर गेरया, वो क्या डट्टा था वे, वो फेर आना था म्हारे। वो तो चढ़ रहा ताप है, वो ताप में बैंडा का, सिर में ताप जा चढ़या उसके। यो छोटला छोरा एक लठ थावर धरे बिचला, बोला, इसका ताप चढ़ रहा, तू भी डट जा। मका, मैं तो बहम में उससे मना भाई, मैं ताप कोन्या। के मैं तो सै। बोला, तन्ने सारा तो गुड़ बगा दिया वार वार कै नै, अर तू होली पागल है। मैं कहा, भाई देखी जाएगी। फेर वा बोली, काकी, मैं काढूंगी इस धन नै, अर तू इबे नै आज जिंद की कढ़ाई लागेगी 11,000 की। ठीक है। फिर मैं चली गई भाई, 11,000 रुपये मन्ने दिए। हर रुपया दे रखा, मैं झूठ नहीं बोलूंगी जमा भी। कोई न्यू मानता होगा, बना बना के ना बात कह है ना, बना बना के नहीं कहती, जो भी मेरी बीत रही है ना, मैं वा बताऊँ हूँ। मैं उसकै गई, बोले, मैं बोली, भाई, मैं तो देखूंगी। हाँ, इतने दिन हो गए, कुछ तो देखूं। बिल्कुल। बोली, काकी जिंदा होगा, रही है थोड़ी दूर हेठी। मैं बोली, मैं बैठूंगी इस खड़े है मैं। मुड्ढी लेकर मैं उखटी पी लिया करूँ भाई, मैं उखटी पीण लागी। भाई 11 बज गए, आधा ओढ़ के अंदर एक कमरा छोटा उसमें लुट गई। मैं बोली, खड़ी हो मंजू, 11 बज गए, मैं तो घड़े में देखूं, आए तो कोन्या वो। तेरा वो पार्टनर भी, वो तेरा खसम भी लेकर तो ना आए। बकरी के किते तो लेनी थी भाई, उनका फार्म था। बोली, काकी आज बाबा नाट गया, आज कढ़ाई नहीं लागे। अच्छा। इब तू घरां जा। मैं जाया करती, वे रात नै घर आइयो भी मेरा असूल है, आप ही ताड़े सोवांगे। हाँ, कोई मर्द ना माणस ना तेरे धोरे सो जाएंगे, मन्ने न्यू बेरा जिंद होता है, मारे न करेगा मन्ने। मरे सोएगी मैं। सोएगी तो मैं तड़के उठ के भाई म्हारा घर आएगी। आगी तो माँ बोले, माँ के मोया, माँ भाई कुछ नहीं होया, ना तो बकरी आई, ना वह खाई उसने। खाणी थी उसने कच्चा मांस, बोले मैं खाएंगी। के करे हुआ, हमने तड़के जावा ना, एक सूट तो पक्का पाड़े पाया करे। अच्छा। आज इसने कढ़ाई दे दी 11,000 की, तो वा न्यू कही रात नै लागेगी। इब या ओड़ बहू क्यूकर बैठ जाएगी उसका घरां? मैं तो बूढ़ी लुगाई थी, बैठ गई। तो तड़के सूट पाड़े पाओगा। अच्छा। हैं, कि बेरा नए सूट आवा कढ़ाई गेल है, और समूह लिए, टेलर उसके घर के सै। वो सूट देख लेगा कि सूट पाट रहा, और मेरा लील हो रहा, और फलाण हो रहा, धकड़ हो रहा। सारे डोंडरे दिखा दे हैं। हम तो न्यू सोचा ले, लग गई होगी कढ़ाई। कढ़ाई कहने लग गई थी भाई। तो भाई, इस प्रोपगंडे में हम उसने बड्डे में फंसाए हैं। छोटा नहीं है यो, बहुत बड्डा प्रोपगंडा है उसका यो। तो फेर आखर आगी, मैं बोली, बे के मैं करना है तो कर दे, और नहीं के मैं बनता तो तू नाट जा। उसकी सासू ने बोले कि कोई न्यू कह है कि या लुगाई लत्ते पाड़ के लिकड़ेगी थारे, जो थारा आएगी। उसकी सासू धोरे गई मैं, मैं कहा, बे लत्ते पाड़न का दिन आ गया है इब। इब न्यू, मैं इब पाड़ूंगी पक्के लत्ते इसके, मैं नहीं छोड़ू जमा भी। वा बोली, हम तो आगन पाछे इसके, हम तो भर नाटा हाँ। मतलब उसकी दादी लागू मैं, उसकी सासू की मैं पित्ते से होगी। बोले, अब हम नाटा हाँ, ना तो कोई म्हारा पंचायत में जावे, तड़के बेशक गाम कट्ठा कर ले। मैंने शुरू में गाम कट्ठा करने की कही थी, मैं गाम में गवा देवाऊंगी, गाम कट्ठा करूंगी। फेर मैंने न्यू कही, इनने तो उन बातां का जब तक न्यू बेरा नहीं जाग्या के कह का हुआ उनका घरां। मैं थाने में भी बड़ूंगी और मैं दरखास्त भी दूंगी, सारे काम करूँ, मैं मीडिया भी बुलाऊंगी बेबे। बोले, बुला ले, कोई आंट नहीं, मैं के डरूँ हूँ। तू मीडिया दरखास्त आपने दी उसकी? दी मैंने दरखास्त है मेरी, दो दिन तक वहाँ बुला ली, उसकी कोई भी कार्रवाई नहीं हुई है। मतलब वो तो उनका ढोंग ड्रामा था। फिर आगी वा गाम में, बोली, हम तो मारे आए सच्चो के मुंह पे लाख रुपये। बोले, म्हारा ना कुछ कर सकती, क्यों म्हारा में चीज इसी है, म्हारी नाड़े नहीं झुकण दे। मैं कहा, चलो भाई, चीज है थारा में। ठीक है। तो भाई उसने मेरे धोखे ते साइन करवा रखे हैं, गुट्ठा लवा रखा है पुलिस वाले ने। ताई तू काल एक दरखास्त दे के गई थी, उस पर तेरे साइन नहीं हो रहे। अच्छा, तो ये के इधर है, यो सौदा दे। इसके बारे में देख लो। हाँ, के है यो? इसमें तो 20 लाख बनावै थी भाई वा। के था यो? ये पीसे। हाँ। कैश से यो 20 लाख रुपये बनावै थी नगद ये। के गया था उसने, ये कागज नु कर दिए थे? 20 लाख रुपये? हाँ, 20 लाख रुपये। ने बोले, इस तै अगला का की, ये 22 लाख रुपये कैश, इनने कै दिन ताई बंद रखी। ये क्या मतलब, क्या मतलब, लपेट के ये दिए थे लाल कपड़े में लाल कपड़े में थे। इब तो ये तारा का खोल रखे। अरे इन मनी बोली, अक नाग आओगा। हाँ। और वो मणि छोड़ और वो मणि छोड़ के जागा। हैं, वो ना तो नाग आ लिया भाई, ताई तो। हाँ। और ना वो मणि पा ली हमने तो। एक मणि आ देगी, हमने आड़ा जागरण में भगाएगी। हाँ। तोड़ लिया होगा चुन्नी चान्नी के तो सूट के तो और तो के उसका। मैं तो न्यू कहूँ छोरा यो मणिया है। छोरा न्यू वो छोटा है एक छोरा, वो गुड़गांव में ही है। वो न्यू कह माँ ना जहर मोरा बतावा हवा। यो छोरे के मारे कभी सांप लड़ रहा है, वो बिचला न्यू बोले, माँ ला के देख लिया, मैं बोली रे इनने में के में नहीं है तो उसमें के है बावला? वो तो मणिया है। ये कद दिए थे रे, ये इसने जब भाई इनमें सोना कितना बण्या? सोना इस इनमें तो कुछ भी नहीं बण्या। अच्छा, दिया के था उसने लपेट के, के सौदा दिया था? ईंट दे ये तो ईंट बताई थी। या ईंट क्या की है? या उसकी है। सीमेंट की। ये सीमेंट की है, के है? और सोना वाली ईंट तो दिखा, वो सोना वाली ईंट भी दिखाओ। या है तो सै सोने की ईंट। अच्छा, या लपेट के दे दी। दे दी। अब या सोने की ईंट सै। अच्छा, और ये भी सोने की। 1.5 करोड़ की। काकी मौज कर। अच्छा। इस तै न्यू बोली। घाटा कोई नहीं। और चाहे तू कई किल्ले खरीदे काकी, इस तै या बात कही है। अच्छा, ये सोने की ईंट है, लाल कपड़े में लपेट के दे दी। हाँ, इस तै पूरे झांसे दिए हैं। अरे, लाल कपड़े में। अरे, कै दिन में खोलनी थी, के कह दी थी जब? वो बोली, 6 महीना में खोलनी है काकी। अच्छा। इसने खोली 8 महीना में। हैं। ये तो थी माटी। ली थी भाई उस्से दिन, सही बताऊं बात है। हैं। देख तो मन्ने पाड़ कै भोडल उस्से दिन ली थी। हाँ। फिर तो जासूसी शुरू करनी शुरू कर दी मैंने जासूसी उसकी, मका भाई या तो लुगाई मारेगी जी ते सबने। हाँ। फिर तो मैं उसकै गेल्यां रहण लागी, खोल तो मन्ने जिबे दी थी। देख के मैं भाई तम ना खोलियो, उन्ने न्यू कही थी खोलोगे ना तो आंधे हो जाओगे। अच्छा। हाँ। मन्ने मका भाई आंधी हो जा तो टूक खुआ दियो, खोलूंगी पक्की। फिर मैं, इसका पापा था, वो बीमार था, वो न्यू कहंदा, बेटी चोद है, कदे गां की भैंस नहीं बण्या करे, ना भैंस की गां बण्या करे। मैं बेरा तो पट ए लिया था, कुछ कोई ना। यो तो देख लिया। फिर रही बात भाई, मन्ने फिर तो भाई उसकै गेल्यां न्यू रहना शुरू कर दिया। मैं के मन के मैं वो फिर इसका सबूत खुलासा कित करया आपने उसका आगे कि ये सोने की ईंट है? आठवां महीना। मन्ने उसका आगे 1.5 महीने पहले बताया ही। अच्छा। मन्ने बोली, मन्ने लिया था, वो खोल के देख, हाँ। और वह सीमेंट के पापड़ पाड़ के दे रखे तन्ने खोल के। हाँ। बोला, तन्ने खोल लिया? मैं खोल लिया। बोला, वो तो इब बणे कोई ना। मैं ना बणे ना, हाँ। और तो तू तेरा घरां ठा लिया उनने। फिर मन्ने जोर लाया, मैं जो घरां दे दिया तो तेरा भाई यो भी खू गया, तेरा प्रूफ। हाँ। मैं बोली, भाई, म्हारे घरां बणा दिए भी। उसने क्या न बनाने थे भी, के बनावे थी वा, टेम लिया उसने 25 तारीख का, मेरा तो ये 25 तो 25 का। अच्छा, 23 ने मेरी झोटड़ी का गड़बड़ हुई, 24 ने मन्ने उसकै गेल्यां रोला करया है। अच्छा, उन 25 ने आण के न्यू कही है कि मैं 25 ताई कर दूंगी यो। आज देख लो भी कै तारीख हो ली, 2। आज ती तो यो होया नहीं। कितने रुपये टोटल लिए होंगे उसने आपसे सारे? मेरे भाई 4 लाख रुपये ले रखे उसने। अच्छा। हाँ, और 30,000 उसके बाकी हैं। मेरा और बाकी मांगदी रह रही है वा, न्यू कहा 30 और देगी ना जब काम बनेगा। एक तो कालजा खुआऊंगी मैं जिंद ताई, वह रुपये देने पड़ेंगे, 11,000 की कढ़ाई। हाँ। एक मैं हांडी धर कै आऊंगी चैनिया, मतलब उसको घणे घट्टे करवा दे। हाँ। नाम के आंटी आपका? मेरा रामरती हुड्डा। अच्छा। हाँ। ठीक है। और हाँ। फिर भाई एक वा जो मणि बताई थी ना, उस मणि के नाम की कढ़ाई, मैं बोली, बेबे, धन पूरा हो ले ना, तू आधा ए राख लिए, मैं तो इब देंदी कोई नहीं। तो वा बार बार मैं मतलब न्यू करेंगे, आज माई आ रही थी, जीभ काढ़ ले के देख, मैं वा पूरे डोंडरे करे है। आज माई आ रही थी, आके आज न्यू कह थी। आप मैं तो नहीं गई। हैं? उसमें तो हाँ, आया करदी, ए भाई, के रखे उसने पूरे डोंडरे कर रखे, हम तो नहीं, लास्ट एंड फाइनल बात ये है। पढ़े लिखे थे। आपने सोना बनता देख लिया था के? हाँ, हाँ रे, कड़े कुछ ना देख्या, हमारी तो पहले बगड़ बगड़ ली थी। नहीं, आप तो पढ़े लिखे थे, आप अजगर या बातां में बड़ो थे। ना, ये मैं ना ल्याई। अच्छा। उसते पहला तो मैंने उसते कह दी थी, ये डोंडरे बंद कर। कोन्या उसने, ये तो मैं ले आई। मखा ये डोंडरे बंद कर दे ये तो पहले हट लिए थे थोड़े। नहीं तो मखा तू पटेगी। नहीं तेरी गेल्यां भुंडा काम बन जाएगा बे मंजू। ना, मैं तो हकीकत करूँ, चाहे तू किसे का बनता देख ले, मैं तन्ने दिखा दूंगी। मखा तू दिखा दे। जागरणा में भी गए, हाँ। दिखा ने मखा तू। मेरी उसकी खच्चा यानी कि आप पहले गए हो? हाँ, हम इसते 1-2 महीना पहला गए थे, पर हमने तो 1-2 महीना में रफा दफा कर दी। फिर जुकर बोला, धरे रहन दे, धरे रहन दे सामान, मखा किम्मे कोनी, मन्ने दिए बगा दिए दे। भाई मखा किम्मे नहीं है, मखा ये। या के कहा था उसने? उसने ये कही थी, अक नू बनाऊंगी, नू बनाऊंगी मैं, मैं तो सोना काढ़ दूँ, तुमने काढ़ के दिखाऊंगी। मन्ने तो के बेरा क्या का कर रख्या है, तुम तो बहुत पाछे हो। मन्ने तो आधी दुनिया का काढ़ रख्या है। अच्छा, मखा बेबे, फिर तो भारत देश मखा जमा ए अमीर हो जाएगा। फिर मखा बेबे मंजू तेरे भी काढ़ ले। मैं बोली, इसी तू काढ़ण आली तो तेरा काढ़ के दिखा दे बे मखा। एक दिन तो बोली, ना, मैं ना लिकड़ सकती मेरा। मखा क्या? तो बोला, मेरा गुरु नाटक जा रहा है और म्हारा तो राख हो जाएगी। मखा अच्छा बेबे, तेरे जेठ का काढ़ ले यो, इसकी भी मखा बेशक फौजी लाग रहा है, यो भी इसा ए है मखा। हाँ, दोनों घर जाके देखियो। मखा इनके काढ़ दे बेबे मखा। ना, इनका भी नहीं काढ़ सकती। मखा अच्छा, फिर बेबे तेरे भाई परिवार जड़े सै, उनका काढ़या, तेरी रिश्तेदारी में काढ़ ले। मखा वह अमीर हो जाएंगे। ये किसे गरीब का काढ़ दे मखा, झुगड़पट्टी आला काढ़ दे, तू इसे ये काढ़ दे। किसे, मखा बहुत घणे गरीब हैं। ना, ना, नू कोनी काढूं मैं। नू कोनी काढूं। गरीब तो फिर वो नोट कोनी देवे। हाँ, मखा अच्छा बे, मखा फिर बोल्या, जब मैं काढ़ दूंगी ना, तब बोल्या, इसा के काढूंगी, फिर वो भतेरा सारा ला देंगे। मैं उन तै कह दूंगी, ये गरीबां का सारा ला दे, फलाण है धकड़ है, ये बात कहो। अर फेर नू कह के, अगर उसका, और वो मान ले उसका मैटर ढीला छोड़ देना, अक हम नहीं आवां। तो नू कहण लग जा फोन पे, या थारे जिंद ना मन्ने सेध है, या थारी नाग मेरे धोरै आके सोवै साबत रात। मखा, अच्छा है, वा नाग हमने तो दिखा दे। मन्ने ये डराबे दे वा। के नाम आपका, शुभ नाम है? मेरा नाम है उर्मिला नांदल। उर्मिला। आप इनकी, ना, ये दूसरे परिवार था, हम दूसरे। आप दूसरे परिवार। मतलब, म्हारा इनका एक सै आड़ै जिसमें हम ब्याह आड़ै ब्याह रखे, आड़ै तो चैल है। हाँ, हाँ। और नांदल हूँ मैं। अच्छा। और या उड्डा। आप कितने पढ़े लिखे हो? मैं +2 कर रही भाई। अच्छा, ठीक है। तो ईब ताईं मैं तो और, मान ले, मेरे परिवार में एक मेरी दुरानी, उसकै तकलीफ थी, मैं तो उसने लेगी थी। अच्छा। और मैंने उस पर जाब्ता करवा दा सुसरी पे। उसका जुकर कंपन-सी हो जाती बेचारी का, सर में तो जुकर हाथ पा कांपण लाग जाते, घबराहट-सी हो जाती। कितने कितने आपने सोचा भाई आराम हो जाएगा? किसे ने बताई थी पड़ोसन ने भाई। उसका 5-7 दिन हो गया, 20 दिन हो गया, फिर वा झाड़ा ला देती, फिर उसने धागे दिए, फिर उसका हस्बैंड, दो-तीन बार हम गए, फिर उसका हस्बैंड गया, वो लाग गया तो कोन्या। फिर बोली, मैं घर आऊंगी। हमने भी कही, मखा बेबे, तेरे तै पहला ही कही थी, तेरे ताईं आराम लागे तू जिम्मा उठिए, नहीं तो बेशक नाट जाइए, चाहे अगला कितना अपनी बहू ने दिखाओ। माँ बेइज्जती ना करे। और जो पड़ोसन ने बताई थी, वा नू कहती है कि या तो कत्ती दावा करे थी, काकी, मैं तो एक कब करया करूँ जाब्ता, अगला अपने घरां राजी। और शुरू में के लिया करती, पीछे पैसे? शुरू में लिया करती, शुरू में तो दाणे देखे ना, वा बनाए ना आए बैठ जा, वो बेड पे ही। मान ले, वो जोत आगे भी नहीं बैठती। एक उसकी सड़पति नाम है, चेली काड़ सत्तड़ की, वो वा भी इसी है। मखा ए तम ना कहते बैठ जाया करो भाई, मखा तम माले किसे के दाणे दूणे देखो हो। बोला ना, नुए देख दिया कर हमारी चीज तो। मखा ठीक है। दाणे देखो, जब उस टाइम पर 10 रुपये भी नहीं चढ़वाती, झूठ गाम के हैं, इस गाम के? गाम के भी, बाहर के भी, संगवा के भी, के बरा कड़े कड़े के। अच्छा। हाँ, आवे है, मान ले आनते जानते रहा करते। आप लोगों ने गाम को मजाक भी बना, को बढ़िया भी कह है, जिनका लाग रही हो तनु भी कहा सही रांद काट दी, सही। हाँ। आगी पोल पट्टी तो खुलेगी, यो इसका धंधा तो बंद होगा, या जो या कर रही, ठगन लाग रही, वो किसे लुगाई ने कहते, छोरी बाज जाएगी, छोरा मर जाएगा, एक्सीडेंट हो जाएगा, ये बात कह। भैंस मर जाएगी, थारा इसने यू काम सीख्या कित्ते था? अच्छा, हमने नहीं बेरा, हाँ, डरावा दे पूरा। हमने तो हंगा ला लिया, इसका गुरु नहीं मिल रहा इब ताईं। अच्छा, नंबर भी। जमीन में तो लिकड़न की बात किसी ते कहो थी, घर पाड़ना पड़ेगा। यो आड़े ते। दिखाइए एक बार। दे यो दिखाइए रही है, टुकड़ी रही आड़े ते, ये बड़ी ये वो कसी रही। तू आज तक तू बता। वो ताई दिखाओगी सोना, हाँ दिखा। आड़े तर उड़े ताई ये जो ऊंची ऊंची टुकड़ी नहीं हो रही आड़े ते बीच ते, हाँ। यो आड़े उसने बता रखा है कि इतना पाड़ना पड़ेगा ये तो। अच्छा। हाँ। इतना पाड़ना पड़ेगा, फिर सोना लिकड़ आवेगा। हाँ, बोला, मैं काढूंगी, दावा करे है जमा, ऑडियो में दावा करने लाग रही, मैं काढूंगी। अच्छा। जे नहीं लिकड़ेगा ना, हाँ। और तो चाहे मेरा कुछ भी बन जाओ, मैं कति काढ के दिखाऊंगी, हाथ पर धर के दिखाऊंगी। जमा दावा करया था, फिर ये जब ना लिकड़े तो आड़े तो के लिकड़ा, मैं ढूंढ और पाड़ देगी। मैं नहीं पाटन दूं मेरा घर कति भी। तेरा चाहे सुनने ना, तेरा घरा ले जा खींच के, हमने कोई मतलब नहीं इस बात का। पर तेरी पोल पट्टी मैं पक्की पाड़ूंगी। ईब आगे के रहेगा इसका मामला? इसका के रहेगा? यो देश बच जाएगा इसे ढोंगियां तै। और इसका के रहेगा? इसने ठा के गेर दे जेल में साली ने, को दिन, बस। और यो देश बच जाएगा। हम तो लूट लिए, जो भी कुछ इसने करना था वो कर लिया, बाकी और तो बचेंगे। बिल्कुल। फिर हमने सिर्फ न्यू है, म्हारा बचाव तो होया नहीं, किसी और का तो बचाव करा। मेरे ती न्यू कहे तो मेरे म्हारे है ना घर में इतने गुंडे, मतलब मेरे पिछोपे में हथियार रखे, मैं तेरे गुंडा ने लिया और मैं आऊँ, मेरे ही मरवा दिए तू गोली। सीधी गोली के भी धमकी दी है, सब कुछ करया ही ना, अपने हथकंडे सारे अपना लिए, पर मैं ना डटी इस पर कती भी। हैं, किसी ने न्यू भी कही है, अक या जो छिड़गी ना, तेरी पोल पट्टी पाड़ कर आवेगी। कह तो इसने तू डांट ले, बड़ो बड़ा के कुछ करके, इसने कुछ भी नहीं करया, इसने घमंड तो बात ली है सारी। इन्हें एक माणस भी नहीं खंदाया म्हारे घरां, एक माणस भी खंदाने, मैं जब भी संतुष्ट थी, बस कोई ना, रुपये तो गए जो गए, फिर न्यू है, आगे तो किसी का कुछ नहीं करेगी, फिर तो मने। ईब हम उड़े गए थे, उसका सुसरा था, वो उनको था, वे तो खुद म्हारे पीसे लेके जा रही है, म्हारे पीसे को देंदे, 5 मन गेहूं लेके जा रही, इस तरह की बात कहाँ थे वे? आज फिर देख लो भाई, 5 मन गेहूं हम ल्या सकां, उनके तर उनका को कितना खवा सके? नहीं, आप ले आए थे कि नहीं? सोचो तुम। अब मतलब न्यू सोचो कि हम 5 मन उनके ते गेहूं ल्या सकां, हाँ। ल्याए हम गेहूं पर कै, हम ल्याए उसके तो 5 मन गेहूं और मोल ल्याए और उसके पीसे दिए। या खुद ले रही थी, मैंने इसती न्यू कही, "भाई, इनके पीसे दे दे।" बोला, "दे दिए काकी।" मेरे भैया 4000 रुपये खुद ले रही थी और न्यारे। ठीक है। हाँ, तो मैं कहा, "इनके पीसे दे दिए तू।" हाँ, मोल तो चीज माणस कितने तो भी लियाओ। बिल्कुल। फिर म्हारा न्याणे खाण ने नहीं है, तो वो ही खवाया करते हमने। हैं? जब वो ही म्हारा खाण लाग रे, म्हारा घर है सिर्फ, मतलब, यो तो म्हारा ठोळा है। जो मेरे सुसरे का घर है ना, सिर्फ गाम में एक है, अर 900 बीघे कदे धरती होया करती, बखत ने बिकवा दी भाई, वो तो बखत होया करे। वो हम न्यू नी कहंदे, इसा भगतनी ने बिकवा दी म्हारी धरती, वो तो कोई बखत बलवान होया करे। बिल्कुल। हैं, पहला खाता है गाम में म्हारा, अर पहला म्हारा घर सै, और हम भाइयां के भाई हाँ, जुकर चहल भाई हैं, ये हम भाइयां के भाई हाँ, जितने भी गोत सैं इस गाम में, वो सब भाईचारे तै रह सकै है भाई गाम में, ना तो बैरा बन जा, सारे भाई हैं। बाकी इस नंगड़ ने न्यू बता दो, इस नंगड़ ने, अक नंगड़ उसका तेरा मुकाबला के है? हैं? मेरे घर में चार चार गाड़ी होया करें, कदे कोई नहीं मानता हो लेकर हमने दो तीन तई बेच दी, फिर उसके गेहूं म्हारे पर नहीं दिए गए। देख, माणस सै भाई, कह रहा किसके, म्हारा दो आने सिर भी हैं, इसी बात नहीं है, म्हारा दो आने सिर भी होया करे माणस का। फिर उसका कोई आना सिर कोन्या म्हारा है। ठीक है, तो तुमको 4 मण गेहूं के 5 मण के बताओ ना, अगली के रुपये दे रहे अपने काट ले, न्यू कह रहे रहे हैं तो काट ले तू। बिल्कुल। हैं? फिर मैं भी तो 4 लाख रुपये ल्यूंगी। अरे नंगड़, तू रुक्के मारा करदा, काकी रात्या ल्याई। नंगड़ न्यू कह तू आज के बताओ है तू इनने? मतलब ये है ना, इनके ढोंग ड्रामे हैं भाई। पाछली बात जो मोल बिक रही है ना, उन बातां ने ठाओ बता। 4 मण, 5 मण गेहूं ले आई रा छोरी चोद में, तेरा 4 लाख रुपये फूक रही, तने वह कोन दिखे? हैं? तू मालपूड़े खाया करता बरोबर में, तने वह नहीं दिखे? आड़े तो साग भी जांदा और दूध भी जांदा, तने वह कोन दिखे? गाम में न्यू पूछ ले, रुक्के मारा करता, उनके घर तै काकी ले आई रात्या। आज वो न्यू कहा कि मेरे गेहूं खा रखे हैं। तम एस्टीमेट ला लो भाई, मैं गेहूं खा सकूं के। बिल्कुल। बस भी तो गंदे माणस का कोई भी जाब्ता नहीं, बस जाब्ता मैं करूंगी, चाहे कितने ते भी किम्मे हो जाओ, मैं नहीं छोड़्या करती हूँ। हाँ, किसी और का ऐसा बुरा काम नहीं करेंगे जो म्हारी गेल्या इन निकम्म्या ने कर दिया। सारी मिलीभगत है इनकी, पूरे परिवार की। पूरा परिवार मालपूड़े र, हलवे र, कढ़ाई र, जलेबी र, पूरा परिवार खावा है इनका। ठीक है। तो मैं कढ़ाई ला के आई हूँ, तो मेरे जी ने मेरा ही खाया होगा, इनका तो मैंने कुछ नहीं खाया होगा। हैं? तो यो आज मन्ने गेहूं खुवाणिया हो गया। ठीक। हाँ।